अरे भैया ये चंदन उपाध्याय पूरा बिहार भर में उपाध्याय मचा के रखने वाला है। अरे ये सारा चंदन उपाध्याय उपाध्याय भैया दीदी आई का ना रे मौसी के लिए बेटी इसकी माँ अगर फुआ के बेटी है एक जीएफ भाई ना रे साला एक खाला के बेटी है समझ रहे हो। अरे भैया ये नु साला बोला फोनवा पे कह हेंग ना करे के होंग ना करे ये सारा आया देख ना पर दीदी के केंग हेंग घुमरिया नचावता कहां पे हाथ धोता अगर बोई तो कहता हेंग नाचो होंगे नाचो आ देख ना सारा केंग स्टाइल मारता रे चश्मा लगा के। हां भैया अबे साले। अब भाई लोग ये हमन सर चंदन उपाध्याय जन फोन पर इंटरव्यू लेके कहलन कि हेंग ना हेंग कर लोग ये हमन ठीक बा। हां ये सर से हम पूछल चाहता नी तू सरऊ हई जौन नचैले बा ई तोर दीदी है का आय ई तोर मौसी के बेटी है। तू बांचो दऊ कुछ दिन पहले एगो मुस्कान नाम के लड़की के खूब रे ऐसन कि सारा इतना गाइड देता कि मातारी मरे पाकर कुछ रोज आते हैं इस उम्मीद पे आज जीतेंगे कल जीतेंगे। ए भैया ये देख ना साला लगा तो पक्का छिना रे सालाई मौगा नु बा सालाई ना रे ना साला मौगा बना छिनार बा इस तरह पकिया बुझाता नाच के लवंडा बा। भाई लोग इस सारा बात दूसरे के बेटी बहन के कहला पढ़े लिखे के उम्र बा कि पढ़ाई करो आई थी पार्ट बहन के वीडियो मत बना। हम पूछल चाहता नहीं सार तोहरा से हई जाना का गोल गोल घुमाओ तरह कि तोहर मौसी के बेटी है कि तोहर दीदी है वो सार बताओ ना चंदन उपाध्याय तोहर बहन चो भैया भैया देख ना हम अपन दीदी के चश्मा उतारे के पहनता है। अरे सर ये बंदर के सार रे देख तो भाई लोग ये वीडियो के इतना शेयर करो लोग कि ये बंदर सार लगे पुगो आई सार खुद सोचस कि दूसरा के बेटी बहन के कुछ कहे से पहले खुद अपन देखी अपन इंस्टा देखी कि सही बा कि ना। तो भाई लोग वीडियो दबा के शेयर करो लोग और दबा के कमेंट करो लोग गलत बा कि सही बा। तो जय भोजपुरी जय समाज।